छत्तीसगढ़ के छालीवुड फिल्मी दुनिया म लगातार अभी बवाल मचे हुए हवय। एक फिल्म जो हवय, फिल्म के नाम है the Biranpur files, जो बहुत ज्यादा अभी चर्चित म हवय। आप मन ला मैं बताना चाहत हूँ, ये जो पिक्चर हवय, फिल्म हवय, वो ह बिरनपुर गांव में जो घटना घटे रहिस हे हिंदू मुस्लिम के, जो ईश्वर साहू जी के ऊपर जो घटना घटे रहिस हे, ओखर ऊपर सच्ची घटना के आधारित ये पिक्चर ह हवय। आप मन ला मैं बताना चाहत हूँ, ये जो पिक्चर है, बहुत ज्यादा अभी विरोध करे जात हे एखर। ये पिक्चर ला 3 अप्रैल को रिलीज होना है, तो रिलीज नहीं होना चाहिए ऐसे करके। और आप मन ला यहू चीज बताना चाहत हूँ, जो the Biranpur files film हवय, वो फिल्म ह सच्ची घटना के ऊपर आधारित है, छत्तीसगढ़ के पहली पिक्चर हरे। और साथ ही साथ यहू बताया जावत है कि पिक्चर ला रिलीज नहीं होए के कारण कि हिंदू मुस्लिम के लड़ाई दोबारा हो सकत है, ऐसे करके। दूसरी बात ये बताया जावत है कि जो पिक्चर बने हवय, जिन घटना के ऊपर, वो घटना के केस अभी कोर्ट में पेंडिंग हवय, ऐसे करके भी बताया जावत है। तो का ये बात ह सही है और का कुछ बात हवय, ये सब कुछ ला आवा फिर वीडियो में देखो, वीडियो में आप सब झन बने रहो, जेकर से आप मन ला पूरा फाइनली पता चल जही कि पिक्चर के विरोध काबर करे जावत है और ये पिक्चर ला काबर थिएटर मन नहीं लगन धकत है, काबर रिलीज नहीं करन धकत है। आप मन के का कहना है, का राय है, ये चीज ला कमेंट में बताहू। और चलो देखथन फिर एकर पूरा कहानी कि एला रिलीज काबर नहीं होवन धकत है। बंद करो, बंद करो। बीरनपुर पिक्चर बंद करो। बंद करो, बंद करो। बीरनपुर पिक्चर बंद करो। बीरनपुर पिक्चर बंद करो। बीरनपुर पिक्चर बंद करो। बंद करो, बंद करो। बीरनपुर पिक्चर बंद करो। बंद करो, बंद करो। गलत, इसमें क्या है कि देखिए, पोस्टर ही देखिए आप, एक तरफ मुसलमान लोगों का झंडा, एक तरफ हिंदू लोगों का झंडा। इससे क्या साबित होता है, बताइए? पोस्टर से ही साबित हो रहा है कि आप हिंदू मुसलमान को दंगे कराना चाहते हैं। सीधी सी बात है, पिक्चर को देखने से ही पता चल रहा है। इसी का तो हम विरोध कर रहे हैं जी, इसी का भी। लगता है कि मूवी आएगी तो और जो है दंगा फसाद बढ़ेगी। बिल्कुल, हम नहीं चाहते कि जो दंगा फसाद साजा में हुआ है दोबारा हो, उसी चीज को लेकर और कि दंगा फसाद होना भाई। तो हम संवैधानिक लोग हैं, शांति प्रिय लोग हैं और हम चाहते हैं कि पूरे प्रदेश में शांति व्यवस्था बना रहे, इसीलिए इस पर कोर्ट के आदेश आने तक इस पर बैन लगना चाहिए। आप